अन धन भंडार भरे, निर्धन निराकार कष्ट दूर करे। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की जय। धन पलटे र धरा पलटे, पलट जावेला परिवार। तू मत पलटी सिद्ध सोलंकी, म्हारो नाम तणो तो भगता, नखत बना रा कलयुग रे मांयने कांई परचा है। जैसलमेर रोड है। जय हो। ईं रोड रे ऊपर सीधा गांव है। हाँ। जोधपुर जिले में। अरे। फलोदी तहसील में। और सीधा रे मांयने। हाँ। खोखे जात रा संथार। जय हो। सोनी नांव लड़की। और बाल अवस्था में परणा दी। हाँ। एक छोरो होयो और कन्या बाल विधवा होगी। अच्छा। घरां परिवार रा कह्यो बाई, दूसरो कोई संबंध कर दो। हाँ। कह्यो एक ही न्यालको करी, दूजोड़ो कांई करी। अरे। और छोरो है म्हारे हारे मोटो जी। इने देख दुखड़ा दिन तोड़ लूं। और इने परणा दूं हूँ। हाँ। पछे पोता पड़पोता म्हारो वंश घणो ही बध जी। अरे। तो कन्या हाँ। दुखी होती। अरे। और पीवरिया लिया सीधा गांव रे मांयने। हाँ। अब बाई आसोज रो महीनो। वाह। सीता री रुत। आसा। ठाकरां री ढाणी में कन्या। ये मजूरी करने जावे। अरे सीता तोड़ावे। हाँ। ठाकरों कह दियो बाई म्हारे हिटिया उचड़े। अरे। तू हिटिया तोड़ा दे, वेली बैठी कांई करे, रुपया 10 देणगी रा देऊं। आज। और तू दुखे नी जिके ने भूल जी। बिलम लागोड़ी रही जाए। आज। कांई दीप जी नाव। कन्या ठाकरां री ढाणी रे मांयने सीता तोड़ावे। काम करे। आसोज रो महीनो भगतां। हाँ। दिन रो बदान। वाह। और उतरादी बिजली चमकती देखी। हाँ। आंधी उमड़ती देखी। अरे। कन्या झोली खोल र के ठाकरां ने के अब म्हारी ढाणी जाऊं। हाँ। के जा बाई। ये कूं टेम होवे? मैं है। हाँ। के आदमी है जिका पूंजली ढक दां। हाँ। इतना भीज जी। अरे। कन्या निकले है, कांई घटना हो जावे, दुख में दुख आवे भगतां, कांई टूटोड़ो लड़ टूटे। ये लागोड़ी माथे लागे है। अरे। उण जगह कह रे दोई कर जोड़, अरे मैं तो कहवां कुल री देवी वा दोई कर जोड़। कहवां कुल री देवी ओ, ध्यान धरा बालक रूप रो। अरे ध्यान धरूं रे बालक रूप रो। दोय कर जोड़, कर नांव हाथ ने कहे, जोड़ो हाथ और घसो नाक। अरे, अरे। और बोलो तो भाइयों, देवता री बोलवा पूरी करिया, बोलिया जित्ती। आज। नहीं जित्ती पूरी हुवेला जित्ते भगवान और देवता हगळा ई आपां में ही मांगेला, आपां कईं को मांगां नी बाबा। अरे, अरे। दोय कर जोड़ केवूं कुळ री देवी, अपणी कुळ री माँ ने मनाया। हाँ, हाँ, पहला। केवूं कुळ री देवी ध्यान धरो, ये बाळक रूप रो, नखत बना रो रूप है बाळक रो। ए हे। ध्यान धरो बाळक रूप रो, रिद्धि सिद्धि रा दातार है गणपति देवा। देवस। जे कुळ री माँ परिवार वाळी ने और सिद्धां ने याद राखोला। आज। तो भगतां रिद्धि सिद्धि रा भंडार भरण वाळा गजानंद जी है, जिका यां रे हाथे आवेला। आवेला। रिद्धि सिद्धि रा दातार है गणपति देवा, हुक्म हुवे जिकां रे घिरे गाईजे काकरी। हाँ। हुक्म बिना पतो नहीं हाले भगतां। अरे, अरे। हुक्म हुवे तो गाईजे सिद्धां री छावली। आज। ठाडी बेळा दिन रो चिलको किनिया जावे घरां सांझ री। ए हे श्याम री। रात अंधारी मार्ग नहीं सूझे, आंधी आई। हाँ। हाथ हूँ हाथ दिखणो बंद हो गयो। अल्लाह। किनिया जावे है घरां सांझ री। जय हो। रैण अंधारी मार्ग नहीं सूझे। ए हे। गोदी में कहीजे नैनो बाळको। ए हे, टाबरियो, टाबरियो। पीछे में धरा में जागी धाम धणियां री। हाँ। धोरां री धरती रो नखत देवता। ए हे, साचा देवता। तो वी जागा। अरे। किनिया आंधी और बिरखा बरसणी हरू है। हाँ, हाँ। मार्ग रस्तो भी भूल गई। अल्लाह। और खोड़ में गोता खावे। आज। बाणियों गोदी थकी नी जण कह्यो के ले बेटा कई पांव पाळो पे। ए हे, आंगली घाल पाळो पे। हाँ, चोखी अलसेटे री भों ती, बेकलू रेत होती। वाह। कह्यो इती बां में की कचरो दचरो कोनी, तू बे। ए। बाणिये कोई 10 एक पांडा दिया। हाँ। बूझे रे कने ओडी एक रो भराव लियोड़ो। ए हे। आ फरियोड़ी बैठी कलाई जेड़ी जाडी, 1.5 हाथ रो पलडोट। वाह। पग टिकता ही बटीड़ दियो पग रे माने। अरे। और छोरे मारी चिल्लाटी के माँ म्हारे पग कईं खा गयो। पग रे। बाई बाणी रे विश्वास बंधावे, जी धपावे। हाँ। के बेटा कोई केर रो कांटो लाग्यो। जापे रो हड़को लागो है। आज। के माँ माथे में बटीड़ बोले। ए हे, आज आडा काग फिरे। उण जगह के रे, रैण अंधारी रे दादा, अरे मारग ना सूझे रात अंधारी रे। हे मारग ना सूझे। अरे गोदी में गई। की जय हो। ठाडी बेळा दिन रो चिलको, किनिया जावे घर ने सांझ री, रैण अंधारी मार्ग नहीं सूझे। वाह। भाणिये ने लड़गी है नुगरी बांड की। वाह। अरे मैं दुखियारी दादा। हाँ। क्यां बिसराई? ए हे, म्हारे तो आगे ही दुख घणो हो दादा। अरे, म्हारे तो होतो एक ही मोबियो डीकरो। ए हे, इने देख दिन तोड़ दी। अब किनिया आज आंधी मोली पड़ी। ए। कहीं बिरखा बरसे छिरमिर छिरमिर। हाँ, बिजलियां चमके। आंधी मोली पड़ी नी जण झूंपड़ा रे टूंके दीखणे हरू है। वाह। ढाणी में बड़े खुदाली में। हाँ। माँ बाप भाई बंधु परिवार वाला कहे, बाई इतनी टेम लगार कठे आई? हाँ, अंधारो पड़ गयो नी भाई। अरे मजूरी लारे अपर धूड़ बाधे। हाँ। म्हाने रोटी मिली तो तने ही मिल जी, म्हाने नहीं मिली तो ही तने, री भाणिये ने तो रोटी कठो ही लार दे। देवां। विश्वास भाई, आज तू आपां रे मजूरी ने जावणे रो आलसणो कर दे, म्हारे बिल्कुल ही कुछ जचे नी आ मजूरी। ए हे, धीरे तो बतावे। मैं तो हमें जोण निकलता तने जो ही कठे। हाँ। तू ठाकरां ढाणी निकल गई, मैं कठे जोता फिरता। अरे। किन्या बोले नहीं चाले, भाणी ले जार भीतर कने छोड़ियो, वो तो छोरो तो बठे ही अंग्रेजी रो आठो बन गयो। अच्छा, बे हो। एडे चोटे भिड़े हो गया। वाह। होश न कोई बात, बिल्कुल बेहोश। आज। रूम रूम में मुजा फूट गया। ए हे, जहर फैल गयो। खून बेणो हरू हो गयो, आंख्यां में, जीभ माथे। हाँ। मुंडे में, होठां माथे। अरे। फोन्या में जागा जागा खून बे, एड़ा एड़ा एरू भैंकर खावेला भायां। आज। बड़ी कठिनाई है। हाँ। धिन है ई सिद्धां ने। अरे। जको आपां री जान बचावे, खून पलटर पाछो खून बणावे। बणावे। सेंदे बीने जिके ने पान लागे भायां। हाँ। बीने 9 महीना ऊंधो नार घी में को लिटावे नी और सेंदे मोनखो जलम पाछो ई जमारे में मिले। मिले। किन्या माँ बाप भाई बंधु पूछे, बाई भाणी रे काई हो गयो? ए हे, बाई तो बोले ही नहीं। बोले न कोई चाले। वाह। रोवे ही रोवे। आज। माँ बाप कहे, बाई है जकी बात तो कहे, ईरे छोरे रे होयो काई? हाँ। कायर हो किन्या पिताजी रे आगे कहवे, म्हारे भाणी ने लड़गी नुगरी बेवता। अरे। भाणी ने पान लाग्यो। लाग्यो। परड़ होती। आज। जे छोरो बचे कोनी, कलाई जेड़ी जाडी होती। अरे, मैं मारा क्यों देखी है? हाँ, बिजली रे पड़के पादरी 1.5 हाथ री परड़ देखी मैं। अरे। कोई उपाय हुए तो करो। हाँ। नहीं जणे वो छोरो बचेला नहीं। ए हे। माँ बाप भाई बंधु के बाई हमें कोई नेड़ी नेड़ी अस्पताल कोनी। हाँ। ना कोई डॉक्टर हाजन, ना कोई नेड़ो नेड़ो झाड़ा घर। हाँ। अब आ मैं अंधारी रात कई करां? आज। किन्या के भायो नहीं करो तो हमें थे जाणो। हाँ। आर ओ भाणियो खत्म हो जी। ए हे। मारती छोरे माथे जी धपेड़ो तो। हाँ, लोग केवण करता वाली बात रहती। अब मैं हासरे में जार कई हिसाब मुंडो देखूंला। हाँ। किन्या काई कहवे? काई कहवे? और जेर बिसड़ो खाय रे बीरा मैं अठे ही मर जाऊं रे, जेर बिस खाय बीरा। सोलंकी महाराज की जय हो। काका, बाबा, भाई, माँ, बाप बाई ने पूछे। पूछे। किनिया कुरलावे कायर मोर ज्यां। आज जहर विष खाय मैं अठे मर जाऊं, जीवती ना जाऊंली म्हारे सासरे। मुंडो ही नहीं बताऊंला। हाँ, कोई उपाय हुवे तो करो भायां। आज बीजा में खोखे जात रा सुथार के भाई कई उपाय, म्हारे कने कोई झाड़ू झपड़ तो है कोनी। हाँ। भजन हुवे नी तो तने अर भोणी ने पाव को उठाऊंदा नी। अरे। मैं घणा ही बैठा हूँ कने। ए हे। म्हारे परस रो रोग नहीं है बेटा। तो बीजा का? हाँ। माँ बाप भाई बंधु पूछे, बाई आ ओढ़ने लीरी पग में कौन टेरी है? ए हे, आ काई बात है भाई? कहो दादे बबूता सिद्ध री तांती है। और बचावे तो आ बेला दादो। ए हे। नहीं बचावे तो अगले री मर्जी है। हाँ। खोखे जात रा सुथार भगतां। दादे रो कोई छावलिया परचा जाणता कोनी। ए हे। एक इतो ही जाणता के दादे रो सिलूको है। सिलूके रे मोने 16 कड़ियां है। अरे, अरे। चार परचा है। हाँ। दादे बबूता सिद्ध रा इत्ता इत्ता भारी जिके री कोई सीमा नहीं है। वाह। खोखे जात रा सुथार कहे, दादा, वो दासोड़ी रो बोणियो चोर नाग पी गयो। हाँ। तांती बांध र मों पड़ र हू गयो। ए हे। और बैन सिंगारां ने थां दृष्टांत दियो। ए। घोड़ो सिंगारता देखिया। देखिया। और बाई पूछ्यो के आज भाई घोड़ो सिंगार सिद जाओ? के दासोड़ी जाऊं। ए हे, बाणिया रा प्राण बचावणा है। हाँ, चोर नाग पियोड़े रो जहर निवण करणो है, सूरज री किरण पड़ता ही बाणियो खत्म हो जाई भाई। हो जाई। वो कई थारे काके रो बेटो भाई लागतो जे आधी रात रा दौड़िया। दौड़िया। कई खोखे जात रा सुथार दादे ने ओळबो दे, कई केवे। ए हे, ओळबो देवे। तांती दादा थारे बांधी है नावरी। नावरी देख लिया। आ लाजां मर जावे नी। यार, अब की में आडो आवे जको ई घर रो। अरे। खोखे जात रा सुथार कई केवे है? कई केवे? अरे के सुर सत सिमरूं मैं गुण पावजी लागूं। दादा गाम तो भगता, खोखे जात रा सुरतार याद करे, हे दादा। अरे, अरे। आज कठे है तो हाजर होया। हाँ, म्हारी हुणिया। अरे, ये सोनी ने मुंडो उजळो करिया, म्हारो ही मुंडो काळो भट पड़ियोड़ो है। अरे। रमाई रो नाव नहीं होवेला, रोवाई रो नाव हो जावेला। हाँ। पण दादा, ओ संसार सागर है, इमें कई हंसा है, कई बागड़ है। अरे। लोग तरह तरह री बातां करेला। अरे, अर ओ बाई रे काम ही डेढ़ है। हाँ। डेढ़ काई, छोरो तो आधो है, हाँ। और बाई एक है। अरे। संसार में टिकट डेढ़ है। हाँ। कोई माँ र बेटो चढ़िया बस में। अल्लाह। अब बेटो 50 बर रो और माँ है जकी 80 बर री। हाँ। अब कंडक्टर आर कहे, भाई नया चढ़िया जका टिकट ले लो। टिकट ले लो, टिकट ले लो, दूसरा सरू चढ़िया टिकट ले लो, तार दे, टिकट ले लो। अब टिकट लेवण वास्ते बेटो कहे, हाँ। कंडक्टर साहब, डेढ़ टिकट दे दो के। डेढ़ टिकट दे दो भाई। डेढ़ टिकट? हाँ। हाथे कोई टाबर टिंगर है? हाँ, हाँ। के टाबर टिंगर तो कोनी, म्हारी माँ है हाथे। यार माँ रे हागे हूँ टाबरियो हूँ, छोटो टाबरियो। अच्छा। हाँ। अब कंडक्टर साहब कहे के बेटी रा बाप, तने हरम को आवे नी? ए हे, थारे मोटी मोटी मुच्छा आई है। कों री? के माँ रे टिंगर बणे। हाँ। माँ 80 बर री, तू 50 बर रो, अजी टिंगर ही रही। ए अरे डेढ़ टिकट मांगो, थने ढाई मांगणी थी टिकट। के पूछ लो म्हारी माँ ने, हूँ तो माँ रे टिंगर ही छूं। अरे। डोकरी ने पूछ्यो, थारे टिंगर है? हाँ। डोकरी कहे, हाँ, ओ तो 100 बर रो हो जिते म्हारे तो टिंगर ही रही, म्हारो जायोड़ो, पर म्हारो कोई अंदर बणे हो। ए हे हे, छोरो क्यों हूँ तो इने? के भाई, कमान सो माथो लाग गयो, हालो। देखो, सुबह सुबह वोणी बट्टा होया है, मन से मिले ही। लारे गयो। गयो। लारली सीट माथे जा। ए हे, रजनीगंधा खोली। अरे पुड़िया मिलाया 21। तुलसी मिलाई, पछे लेई, पछे डोडा उग्या, हामली भीत दिखी। माँ, मुंडो भर। अर कहे, भाई, के हाँ भाई। तने हरम को आवे नी रे, डेढ़ टिकट मांगते ने पिछियो बणियो है तो धाले, थारे धोली दाढ़ी मूछां आ गई। के दाढ़ी मूछां आएड़े से के पूरो टिकट लागे काई कंडक्टर साहब? पूरो, पूरो। के म्हारे दाढ़ी मूछां है, म्हाने पूरो टिकट म्हारो दे दो। म्हारी माँ रे दाढ़ी मूछां कोनी, हंभाल लो, भले ही आधो टिकट दे दो। यार आधो दे दो और म्हारो पूरो दे दो, टिकट तो डेढ़ ही दे दो। टिकट डेढ़ ही है भगता। तो भगता, बी जागा खोखे जात रा सुथार के दादा, ओ डेढ़ टिकट है नी जको कट रियो है। डेढ़ है, आधो तो छोरो है और पूरी आ कन्या है, ए डेढ़ू ही टिकट हो, डेढ़ रो डेढ़ कटेलो। अरे, अरे। बचाओ तो आ बेला है। भाणियो जावेला, बस बाई कने मुंडो बतावेला। अरे, बी जागा याद करिया दादा। थारो सिलूक हो 16 कड़ियों रो, पण पंचो एक कयो, सुरसती सिमरू गणपति पाव लागू, गांव चरणालो भोम है पराई। वाह। इण धरती में चोरटियो लड़ियो, सेंदे मिलियो, समत बताई। हाँ। समत 1900 साल 2900, 1929 रे माने दासोड़ी रे बाणिये ने चोर नाग पियो। पियो। भाई जणू बीरा घोड़ो सिरंगारे, चढ़िया बबूतो दासोड़ी जावे, बासक लड़ियोड़ो बाणिये री लाश। ओहो। पड़ियोड़ी देव ने जाय उबारी, सुण रे बाणिया बात है सिद्धां री। सिद्धां री। गायां री गुवाड़ बिचे गौली थरपाई, गऊआं रे गोबर हूँ गौली निपाई। वाह। थारे मुंडे हूँ तू छावली गाई, मास भादरी रो पवन चले पुरवाई। बांडी परणा बिल बाहर आई, पूछे चोरटियो के बासकिया भाई। भाई। दूसरो परचो नवकली रे नागा ने दियो। दियो। तीसरो परचो हळिया ने देवे, चौथो परचो भाई शेर सिंह रो एवड़ गम्योड़ो घेरे लार देवे। देवे। तो भगता, खोखे जात रा सुथार दादे ने कहे, दादा, आवो तो आप बेला, नहीं तो म्हारो तो कोई बस रो रोग नहीं। ए हे, कहणो हारू है, आवणो आपरे हारू है। अब बठे दादो नहीं पहुंचिया भगता, जठे बिना बुलायो नखत बना पहुंचे, दादे री तोंती लाजो मर जावती, नहीं कोई पहुंचे तो। आज। बिना बुलाया सीधा गांव जावे, कई केवे देखो भगता। ये जानिए। हाय, संग सीधा जाय बनाय, अरे दियो परचो भारी रे, संग सीध जाय नखत। ए दियो परचो भारी ओ। की। क्यांकि म्हारे हाथे भैर जी बोले नी जणे थारे काम दिखे। हमें जे भैर जी के थाने बोलणी है, पण थे कह दो के थे इयां ने हाथे कोण काण लायो, ए आप ही बोले। ए बोल के देख लो। जय हो। म्हाने तो रात भर बोलणी है, पण आप नगत बनावे जागण में आया हो, आवड़ा री हाजरी लागे, जे बोलो जणे। नहीं जणे गैर हाजिर हो। ए के मैं भले ही हो। भले ही हो, तो हूँ घणी बोलूं। वाह तो। वाह। तो भगतां। आज। सेंदे सीधा जाए बिना बुलाया। ए हे, गया नगत बना। अरे, बिना बुलाया कोई जावण आळो कोई नी भाया। सत्संग में को आवे नी कह्या बिना आजकल। अरे, बुलाया जावे, बिना बुलाया कम आवे। आज। आवे तो है कई। हाँ, आवे, आवे। भूले भटके आवे। अने कई बुलायोड़ा यार, कई बिना बुलायोड़ा है, हितराम जी ना हुणियो। जय हो। अरे नगत बना रो नाम हुणो भाया। आज। हितराम जी रो नाम ही कहीं न कहीं नाम में करामात है, हितराम जी में आप में करामात कोनी। जय हो। आप में करामात होए नी तो बठे आठे आवणे री जरूरत कोनी, बठे घिरे बैठा ही बुला ले। आज। करामात ही सिद्ध में है, जको बुलावे अपने हगळा ने भेळा करे। ए हे, मेळा भरावे ढाणी ढाणी। अरे, सेंदे सीधा जाय दियो परचो हद भारी, कोई हद नहीं परचे री। जाय मूली सुंसारी रे मुंडे बोलिया। बोलिया। मूली नाम सुंसारी सीधा गांव परणायोड़ी खोखे जात रा ने। आज। और चरण आळे गांव री सुंसारा री लड़की। वाह। अब चरण आळे गांव री कोई बहन बेटी। हाँ। किसे री बहन बेटी है, चाहे चरण आळे गांव री, बड़ी ने तो भुआ कही, छोटी ने बहन कही। वाह। नखत बना जार मूली सुंसारी ने हेलो करियो के भुआ। ओहो। कई जरा जरा रोवो बैठा। ए हे दुख में। और तन मन आत्मा हूँ सच्ची भावना हूँ थे हाथ गोंठों दे और मोली रो तोतन लेर एक भाणी री तोती बांधो। दादे री तो बांधोड़ी है, पोते री एक और बांधो। बांधो। तन मन री तोती बांधो मूली भुआ। आहो। ई बाई ने कह दे के भाणियो तैयार हो जावे नी जण फेरी लेऊंला एक जलम भोम री। भोम री तानाला फेरी दे जे। और कई धन री जरूरत नी, मने प्रसाद री जरूरत नी, कोई माया री जरूरत नी। प्रेम और भाव रा भूखा है नखत बना। सिर्फ प्रेम री जरूरत है। आर मारो चरण आलो गांव देख ले, फेरी दे दे मारी ढाणी देख ले। अरे। जलम भोम रो गांव दा फेरी देणी है एक। आज। इतो ही भाड़ो लागी और कई पैसे को मांगा नी। अरे, अरे। मूली सुंसारी रे रुआ माया नी नखत बना जणे। खोखे जात रा सुंसार हगळा ही बैठा जके के एक तो भाणियो हूतो है। हाँ। ओ पड़ियो एरी रे हो गयो, ओ बड़े ये बींदणी रे काई हो गयो। ए हे, ओ भड़की तो दुख हो गयो। अब झपट झली कोनी। आस। हरीर कांपणो हरू हो गयो, जण मोली रो तांतण लियो। अरे। दो अगरबत्ती जगा। हाँ। हाथ गांठों दे। अरे। और अगरबत्ती मोकर काढ़, अगरबत्ती री भभूति लेर छोरे ने लगाई। लगाई। तांती बांधी। हाँ। और आधी घंटा रे माने भाणिये आंखें खोल दिए, जहर निवण कर लियो, मुंजा हो गया। बोलिए सिद्ध नखत बना की जय हो। अब खोखे जात रा सुंसार के बापजी थे किसा देवता बोलो, भाणियो तैयार हो गयो। ए हे, आप मारो मुंडो उजळो करियो, थारी परिचय बताओ। कई थारो थान स्थान, प्रसाद नाडो कई थरपा। काई थारो नाम है, किसो थारो गांव है, कठूं आया हो, केरा बेटा हो? नखत बना के हुणता करता कोई नाडो थरपो नी तो कोई सुखां रो सागर वे जिके रो थरपो रे भाया। सिद्धि पुरुषां रो नाडो थरप्या। कोई भूतड़ा थरपो बता लोला तो राजा बता डरावेला घर में। थे कायोड़ा पितर जी बदावला और थे चौमासे रा ढाणी बुआ जावला और पितर जी पाड़ोसियों रे भींतां ऊपर कर गला काढ़ना हरू जावेला। ए हे, पाड़ोसी रे भींत ने के माताजी माने दी के भींत रे ऊपर कर। बींद ने बर्तन मोजते आलडेला और दांत छिपा लेला। मैं तो दीखी सा बुलावड़ा होई तो दीखी। नखत बना काई केवे? काई केवे? अरे चारण वालो गांव रे, गांव रे, कई जे बीरा मारा वा चारण वालो गांव। कई जे बीरा मारा रे, ये तो गांव सिंगरा कंवर। सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। नखत बना के कांई केवे सा? चरनालो गांव नखतू नांव, कानजी रो लड़को, अलसी जी रो पोतो। पोतो। भभूता सिद्ध रो पड़पोतो। वाह, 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 वाह। अरे बीरा, छोटा मोटा भाई सब सुण लीजो। हाँ, हाँ। दादे भभूता सिद्ध रे बराबर एक नखत रो ही देवरो बणा दिया। देवरो। भभूता सिद्ध रो पड़पोतो हूँ भाई, तोंती दादे री बांध्योड़ी, ईरे वास्ते मने आवणो पड़ियो, नहीं तो म्हारे री सोनी रे कोई घरनो पोतो नहीं। जय हो, दौड़ आयो, दौड़ आयो, दौड़ आयो। थारी हरदा हुवे तो 5 रुपया रो प्रसाद करिया रे भाइयों। हाँ। नहीं सिमरता हुवे तो प्रसाद री जरूरत कोई नहीं। ए हे, प्रेम भाव राख्या। अर बाई ने कह दिया के एक जलम भोम री फेरी दरा दिया, इतो ही मांगां और कई धन को मांगां। ठेठ सरणाले। खोखे जात्रा सुंदार के बापजी न्याल कर दिया, भले ही प्रगटिया ई कलजुग रे माने। ए हे, मुंडो उजळो कर दियो मानो तो। धन्यवाद है। वाह। अब भगतां सोनी भाणी ने लेर चरनाले गांव 80 आदमी नखत बना री धाम पर फेरी दरावे। ए हे। 16 क्यारी ढाणी धूणे री धाम फेरी दरावे। आज। और काली नाडी फेरी देर घिरे आवे, कई खिमजी नाम माकड़ सुथार जात्रा। ए हे। सोनी रे और खिमजी रे आपसरी में मामे बुआ रो गन्नो। गन्नो। कई खिमजी कहे है के भाणी ने उबारियो। ए हे। खोखा रे दोईते ने उबारियो। आज। सोनी रो मुंडो उजळो करियो और म्हारी भावना शुद्ध करी। करी। एड़ा परचा कलजुग रे माने भगतां किसे साल में दियो और कई केवे। ये जाणी बस। अरे साल 40 में बना मासिया चौधरा, साल 40 में। धाम री और गुरु कृपा साउंड में रिकॉर्डिंग करता तारू राम जी सोनी सिद्ध गुरु वाला। हाँ, गुरु कृपा साउंड में और तारू राम जी सोनी सिंध गुरु आ रिकॉर्डिंग भाया दुलतासर धाम री गुरु कृपा साउंड में ही मिलेली। गायक कलाकार सीताराम जी पंचारिया। ढोलक पर साथ दिया है भगवान जी पंचारिया, सीताराम जी रा लड़का, और ए झींझां में साथ दिया है भैर जी देशनोक आळा, देशनोक में दे जिका, दे जिका। पैड पर ए डंडिया बजावे आज प्रेम जी सैन भगत नोखे गांव वाला। ऑर्गन में रमेश जी, रमेश जी, हारा, हारा। और ए भाई सोन जी, सोन जी, भले भाग ले। गायक कलाकार सीताराम जी है, थने ठा है, थने ठा है। बोले सिद्ध श्री नखतबना की जय हो। जय बोलो धूणे रे श्याम की जय हो। सिद्ध बना की जय हो। ऐसो परचो सिद्धां गांव रे मांयने खोखे जात रे सुथारां ने दियो। दियो। सोनी रे लड़के ने जीत दान दियो। ए हे। खोखे सुथारां रो मुंडो उजळो करियो और सोनी ने हरखां कोडां हूं दादे रे कोड करियो और धूणे री धाम। ए हे, ठेठ चारणाळे दान फेरी। लाडी। आज। चारणाळे री जलम भोम री फेरी। आज। और बना रे फेरी देर पाछी सिद्धां गांव आवे। आवे, आवे। खीमजी माकड़ सुथार जात रा किसी प्रकार री सिद्धां री कीर्ति गावे। गावे। साल चालीसो आसोज रो महीनो। महीनो। दूज रवि रा सिद्ध आविया। आविया। दोय कर जोड़ माकड़ खियो जस गावे। गावे। खोखो रो उबारियो सिद्धां दोईतो। हाँ, भाणियो। हाँ, पिछम धरा में जागी धाम धणियां री, उजळकी धरती रो है नखत देवता। देवता। ऐसो परचो सिद्धां गांव रे मांयने नखत बना दियो। सोनी रे लड़के ने जीत दान दियो। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की जय हो।